हे भगवान, ले दे के तो बन गिस अब, बस पार्टी में सब झन ल पसंद आ जाए, तहाँ तो मोर तारीफे तारीफ। एमे डाले हों दू ठी पताल, अउ पालक भाजी ल बना दे हों चूंदी, अउ ककड़ी हे, चॉकलेट ल जरा के बना दे हों नान खटाई। ए गुरुजी, दरवाजा खोल, ले दे के बनाए हों, अउ ते घुसर के सब ला खात हस, मैं बगदहा। आहा, गुरुजी के ऐसा अपमान मैं बर्दाश्त नहीं कर सकूं। ए गुरुजी, मैं ओमे जहर भी मिलाए हों। दिन के दूसरी पहर, रायगढ़ के कोतरा तरिया के नीचे। एक तरफा। भगवान कसम खा के कहत हों, इसने कभी नहीं खाए मैं। आय, बनाने वाला खुश। ए सब झन खावा रे। सब खावा तुमन, बाबा जनम में इसने नहीं खाई होय। सब खावा रे, किंदर के खावा रे, कोत कोत के खावा रे, किंदर किंदर के खावा रे। खाना भांचा कैसे लिखा था जी। ए देख, बीच में देखबे। भांचा, कब के आए हैं? सुक्खा कैसे खाबा जी? दाल डाला एमे। एले धरा। ते कैसे बम्फर सिस्टम में आए हैं, से ले धर। सब साले बम्फर सिस्टम में आए हैं, सुक्खा सुक्खा धर के खड़े। बर्गर खा के, ओकर साथ दाल खा के, ऐसे लगत है, ऐसे लगत है जैसे मैं शक्तिमान जैसे उड़िया जहाँ। ए, शुक्रिया, शुक्रिया। पादा नमक डाले हस कि नहीं रे? मैं, मोला पादा नमक पसंद है। मोला कैसे कैसे लागत हे? तोला तो पहली कहे रहे ज्यादा मत खा कके, त ते तो बोजे बोजे करे हस। ओ दे फुंसी निकलत हे। मैं अभी नहीं खाऊं निपोर, बाद में मन लगी त खाहां। सब जान डारे हे कि एकर सामान मिलावट हे करके, ओकर बर एकर कना कोई नी लेत हे। अब मोला कैसे ठगे रहिस ओ दिन, एला तो अब मैं बताहां। अबे छोड़ न बे, आजेच बंदरा टोपी ले हों बे। हाँ, सॉरी भाई, मोला माफ कर दे यार। ए सुन ना, आज संडे हे त पचधारी चली।